पुन्नी के चंदा के अलगे चमक हे, पुन्नी के चंदा के अलगे चमक हे। टेड़ेसरा वाले के बात अलग हे, अरे मोर मयारू संगी के अलगे झलक हे। संगवारी हो, आज शरद पुन्नी हे, त हमन खीर पूड़ी बनाहन। ये देख लो, तहू मन बनाहा कि नहीं बनाहा। अउ ये दे अंगना में भी टांगथन हमन आज के दिन। का होथे अंगना में टांगे से? अंगना में टांगे से किथे सियान मन ह अमृत बरसथे किथे, तेकर सेती हमन ह अंगना में रखथन। बाम्हन बनिया मन घलो बना के टांगे रहिथे अपन अंगना में, कहीं टांग हे करके, मतलब अधर वाला हे करथे, अउ ऊपर से अमृत बरसथे किथे, खुल्ला करके रखथन। चंदा के अंजोर ह पड़ना चाहिए संगवारी हो खीर में, त ओमा शीत बरसथे, त निरोगी रहिथे किथे। त कमेंट में बताहू, तहू मन करथव कि नहीं करव तेला। ए संगवारी हो, चंदा ह बदली के सेती जादा नइ दिखत हे, त हमन ह ये दे टांगे हन खीर ला अपन अंगना में, डंगनी करके टांगे हवन, खुल्ला करके रखन संगवारी हो। त चंद्रमा के हे शीत लहर इही म पड़थे, त सुबह कन प्रसाद के रूप में खाथन हमन ह। खाथे ते मन अच्छा से निरोगी रहिथे किथे लइका सियान मन संगवारी हो। त ये दे संगवारी हो, अधर वाला टांगे लगथे डंगनी वंगनी में, अकोड़ा लगा के ओते भुइयां म रख देबे संगवारी हो, त चांटी माटी हे, बिलई मन ह आके खा दिही। त हमन डंगनी म करके देख सकथव, ये दे, एहे में राड में करके टांगे हवन, त एकर से न चांटी वाटी परय, आज सूरज न एकर अंजोर ह, एकर से शीत लहर एम परही, ते सुबह कन खाबो। अउ अभी? अउ अभी जादा बना हन, त अभी अब सब्बो झन खात हन, ये दे निकाले हन। ये दे खीर पूड़ी बना हन संगवारी हो, देख लो बढ़िया। ये दे, ये दे संगवारी हो, मैं अब खाए बर बैठत हूँ। चलाओ, कौन कौन खाहू ते तहू मन ह। ये दे देखो संगवारी हो, हमर खीर ला रात भर टांगे हन एला। अब एकर बाद में निकाल के ये दे अब लइका मन ला प्रसाद के रूप में देवत हन। कुंवारी कन्या पहिली भोजन करथे एला, ओकर बाद में शादीशुदा वाला मन खाथे। बरस गे होही एमा अमृत। हाँ, एमा अमृत बरस गे, रात भर रहिस हे। चंद्रमा के एम छाया पड़े हे भाई। प्रकाश वो, प्रकाश। प्रकाश कहा चाहे ओकर छाया बोलत। अब ये देख, खाओ रे लइका हो, चलो। आवे आरती हेमा। आओ संगवारी हो, तहू मन खाहू, प्रसाद खाहू त आओ।